चौंतरे उत्ते चौंतरा, बिच मरुए दी क्यारी, होरें गी रब्बा दित्ती डाली डाली, सैनू दित्ती क्यारी। सचमुच क्यारी कुसै दे नसीबे च गै होंदी ऐ। इक नार बैठी दी ऐ, उं'दे कन्नै गल्ल-कत्थ करने आं ते उं'दे हिस्से च जेह्ड़ी आई दी क्यारी, ओह् बी थुआढ़े कन्नै सांझा करने दा प्रयास करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? सबीना बेगम। सबीना जी, खास करियै गोजरी संस्कृति ते डोगरी संस्कृति साढ़े जम्मू दे बिच इक्कै जेही मिलदी-जुलदी ऐ। जी सर। पर कुछ इलाके ऐसे होंदे न, ओह् आपूं बिच्चें मिली निं बैठदे। अज्ज अस इक बड़ा रूह खुश होंदा कि जिसलै तुस सारे किट्ठे होए दे ओ, किन्ना अपनापन लगदा तुहानू साढ़े जम्मू दी, इत्थूं दी संस्कृति, जम्मू दा आपूं बिच्चें भाईचारा जेह्ड़ा दिक्खा दे? सर, बहुत बढ़िया लगता है, अच्छा लगता है। अच्छा लगदा ऐ। जी सर। कोई दुख तकलीफ ते नेईं होंदी? नहीं सर। जि'यां अस दिक्खने आं, साढ़ा गुआंढी प्रदेश पाकिस्तान आखदा भई साढ़े मुस्लिम जेह्ड़े न हिंदुस्तान दे बिच, खास करियै जम्मू कश्मीर च महफूज निं ऐ। तुस जिसलै इत्थै अपनी भैनें कन्नै बौंह्दे, उसलै कोई लगदा कि ऐसा ओह् जेह्ड़ा प्रोपोगंडा करा दा, उ'ऐ लेआ इत्थै ऐ? नहीं सर, इधर नहीं है। इद्धर निं ऐ। नहीं। कदें कोई दुख तकलीफ होऐ ते बाकी साथ दिंदे? हाँ सर, देते हैं। कोई जिसलै दिन त्यहार होंदा, ईद होऐ जां दिवाली होऐ, क्या एह् लोक बी थुआढ़े कन्नै मिलदे न? हाँ सर, आंदे हैं। आंदे न, सुख दुख दे साथी न। हाँ सर, सुख दुख के साथी हैं। बिल्कुल सच्च गला करदे न दोस्तो। एह् ते मुस्लिम धर्म दी लड़की ही, इक होर कुसै कन्नै उं'दा मना दी गल्ल सुनने आं। जेह्ड़े बाकी आह्ले बी इत्थै गल्लबात करदे न, उं'दे बी मना दी गल्ल सुनियै फिर इक सोह्ना जेहा गीत, खास करियै ओह् धमच्चड़े आह्ला, जिसलै बरातां चली जंदियां, पिच्छुआं नारा धमच्चड़ा पांदियां, ओह्का गीत बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? उषा देवी। उषा जी, मरुए दी क्यारी दी गल्ल चलै ते गोड्डियें बेल्लै चेता औंदा। घरा दे कम्म धंदे, फुलके बी चुत्थने, चौंका बी सांभना ते फ्ही घरै आह्ले आखदे, "जाओ खेतरें बाड़ियें बी जाना।" किन्ना कम्म धंदा करना पौंदा? गोड्डी करना पौंदी, केह् करना? गोड्डी बी करना पौंदी ते जे आखदे ते सारा कम्म करना पौंदा घरै दा। केह्-केह् कम्म धंदा खास करियै थुआढ़े ग्राएं च? साढ़े ग्राएं बिच मक्कां गुड्डनियां, खेतीबाड़ी करना, और इ'यै घरै दा कम्म। डंगर, माल बच्छा बी दिक्खना, घाऽ बी बड्ढना, सारे कम्म करने। सारे कम्म करियै थक्की हुट्टे दे जिसलै घर औना ते बजुर्ग बी घरैखियां दिंदे न, आखदे, "भई साढ़ी बी सेवा करो", उद्धर बी जाना पौंदा? हां जी, की निं जाना पौंदा? फकर होंदा जंदे? हां जी, धर्म होंदा साढ़ा। अज्ज उं'दे दबागे ते कल साढ़ा बी कोई करग। अज्ज अस उं'दी निं करगे, कल साढ़ी कु'न्नै करनी? इक गल्ल सच्ची ऐ, अज्ज साढ़े बच्चे न जिसलै साढ़े कोल अग्गें न, अपने हत्थें पाला ने, किन्नियां उम्मीदां होंदियां न मां-प्यो गी कि बच्चे बड्डे होइयै साढ़ी किन्नी सेवा करङन। हां जी। पर किश अज्ज अस दिक्खा करने आं, किश औरतां न, ओह् जिसलै पले-पलाए दा पुत्तर औंगली लाइयै बक्ख चु'ल्ला बालदी ऐ, उसलै मां-प्यो पर केह् होंदा? बड़ा दुख लगदा। दुख ते लगदा, पर छड़दियां निं हैन। हां, छड़दियां निं हैन। बक्ख ते बाली गै लैंदियां न चु'ल्ला। बक्ख असें निं बालेआ, बाली लैंदियां जनानियां। में थुआढ़ी गल्ल निं करदा, जमाने दी गल्ल करना, जमाने च मता केह् होआ दा? जमाने बाली लैंदियां अज्जकल, खास करियै अज्जकल बाली लैंदियां। ओह् केह् बजह होंदी? खुद मुख्तियारी चांह्दियां जां फिर पूरे टब्बरा च कम्म खुद मुख्तियारी चांह्दियां ओह् कि अस सस्सू सौह्रे कन्नै नेईं रैह्नियां, अस अलग रौह्ने। रुट्टी निं पकदी, पूरे परिवार दी रुट्टी निं पकदी। परिवारा दी रुट्टी निं पकदी, ओह्दे कोला बक्खरी द'ऊं बंदे दे। हां जी, द'ऊं बंदे ही होऐ, मिंटें च पकाई ओड़नी, टब्बरदारी ऐ, 2-3 घैंटे लग्गी जंदे। पर जेह्ड़ा सकून मिलदा ऐ, ओह् संयुक्त परिवार च मिलदा जां कल्ले आह्ले च सोआद? संयुक्त परिवार च। सारे बेहियै किट्ठे खान फ्ही। इक गल्ल थुआढ़े कोला खास करियै, हून एह् जेह्ड़ा म्हीना चला करदा, खास करियै सराध बी हैन, फिर औने आह्ले नराते। हां जी। नरातें दे बिच अस ग्राएं च दिखदे भई निक्की निक्की कुड़ियां जेह्ड़ियां, ओह् इक माता रखदियां हां। हां जी। इक कुड़ी पचालन बनदी ही ते सारियां कन्नै बेहियै शामीं झूटी इक जगह रुट्टी खानी। हां जी। अज्जकल माता घर घर रक्खन लगी पौंदे लोक, पर किट्ठियां कुड़ियां नेईं रक्खा करदियां। क्या अज्ज है थुआढ़े ग्रां च? नेईं। ओह् बेल्ला कनेहा हा? ओह् बेल्ला हून शैल हा, अज्ज नेईं ऐ। अज्ज पचालन तुप्पे दे निं लभदी? नेईं लभदे। पर पचालन निं लभदियां, अज्जकल घर घर मुंडी लोहांडने आह्ली लब्भी जंदियां, जेह्ड़ियां आपूं गै चौकियां करना शुरू करी दिंदियां। हां जी। तो पचालनां चंगियां हियां, जिं'दे हिरदे दे बिच माता दी मुराद होंदी ही, ओह् पूजा करदियां हियां, सच्चे मन कन्नै पूजा करदियां हियां। ओह् ठीक हियां। तुसें चेता ऐ कोई अपने बचपन दा? नेईं सर। कदें मौका मिलेआ? नेईं सर। चूटी खेढने दा? नेईं सर। रुट्ट राह्ड़े दा? नेईं सर। सो कोलड़े दा? नेईं, साढ़े जमाने होई नेईं। सारे कम्म धंधे त्यागी ओड़े दे। हां जी। पर बेल्ला ओह् चंगा हा जिसलै साढ़ी परानी परानी, हां जी। बिल्कुल सच्च गला करदे न दोस्तो, अज्ज किन्नी तब्दीली होई दी ऐ। अज्ज श्राद्धें दे दिन चला करदे न, पर कुसै नारा गी पुच्छो, तित्थां निं औंदियां। अज्ज इक दो निं औंदा, जे कुसै पुच्छना होऐ ते वन टू आह्ले होई गेदे, इ'नेंगी तित्थां बी कुत्थुआं औंदियां, जेह्ड़ियां साढ़ियां पखवाड़े दियां तित्थां होंदियां, किस दिन बजुर्ग कोई गेदा, ओह्दा दिन ध्याड़ा बनाना होऐ। अज्ज पराने दिन भुलदे जा करने अस लोक, पर आखदे, पर जिस सभ्यता अपनी भाशा भुल्ली, ओह् सभ्यता गै खत्म होई जंदी ऐ। साढ़ा प्रयास ऐ चैनल दा कि अस ग्रां-ग्रां च जाइयै ओह् अलख जगा करने आं कि लोक अपनी संस्कृति, सभ्यता ते भाशा पर बापस औन।